పద్మాలయాయై నమో నమః. శుభోదయం. సుఖాన్ని అందించేటువంటి శ్రీ క్రోధినామ సంవత్సరం, ఉత్తరాయణం, శిశిర ఋతువు, పాల్గొనమాసం, శుక్లపక్షంలో చక్కగా చతుర్దశి తిథిపూర్వకంగా సాగుతూ ఉండేటువంటి బుధవారం నాడు అదిగు మాతృమూర్తి యొక్క దివ్యస్థానం పద్మ సరోవర తీరంలో అందమైనటువంటి సువర్ణముఖరి నదీ తీరస్థమైనటువంటి పద్మ సరోవర గతమైనటువంటి దివ్య ఆలయం, చక్కనైనటువంటి 5 కలశాలతో మెరుస్తున్నటువంటి అమ్మవారి యొక్క గోపుర స్థానం, రాజగోపుర సాక్షిగా అమ్మవారు తమ యొక్క దివ్య స్థానంలో మంత్రమూర్తిగా, మాతృమూర్తిగా అద్భుతమైనటువంటి తన కరుణా కటాక్ష విశేషాలను చక్కగా సమస్తమైనటువంటి భక్తులకు అందిస్తూ అనుగ్రహిస్తున్నటువంటి మంగళకరమైనటువంటి క్షణాలు. మాతృమూర్తి యొక్క అనుగ్రహాన్ని కోరుతూ సమస్తమైనటువంటి భక్తులు కూడా అనేక గోత్రాలు, అనేక నామధేయాలతో ఎవరైతే ప్రకాశవంతంగా అమ్మవారి ఎదురుగా అమ్మవారి అనుగ్రహాన్ని స్వీకరిస్తున్నారో వారు అదిగో వేదమంత్రయుతంగా సాగేటువంటి అమ్మవారి దివ్య కళ్యాణాన్ని, పాంచరాత్రాగమ విధానపూర్వకంగా సాగుతున్నటువంటి దివ్యమైనటువంటి కళ్యాణాన్ని దర్శిస్తూ అమ్మవారి అనుగ్రహాన్ని కోరుతున్నటువంటి శుభక్షణాలు. విష్ణుపత్ని జగన్మాతః విష్ణువక్షస్థలస్థితే పద్మాసనే పద్మహస్తే పద్మావతి నమోస్తుతే. సాక్షాత్తు సమస్తాన్ని కూడా ఆక్రమించినటువంటి సర్వాంతర్యామిగా ప్రకాశించేటువంటి పరమాత్మ విష్ణువు, ఆయనతో భాగస్వామ్యాన్ని సమంగా కలిగినటువంటిదై ఎవరైతే విష్ణుపత్ని అని చెప్పబడుతున్నారో అటువంటి విష్ణుపత్ని జగద్రూపంగా పరమాత్మను కొలిచి చూపిస్తున్నటువంటి మాత, ఆ కొలబద్దగా శక్తి రూపంగా ఉన్నటువంటి జగన్మాత విష్ణువక్ష స్థలాలయగా ఉంటూ అదిగో స్వీకరిస్తున్నారు కళ్యాణం. పద్మావతి రమణ గోవింద పవిత్రేణ సవేన ఛాయతం బ్రహ్మ పునీమహే వైశ్వదేవే పునతే దేవ్యాగాదయస్తే పుష్పేస్తనవో పితృష్టాః దయా వదంత సధమాద్యేషు వయగ్స్యాపతయోరీణాం వైశ్వానరో రశ్మిభిర్మా పునాతో పాత ప్రాణేనే శిరోమయో భూజ్యావా పృథ్వీపై శాపయోభిః ఋతావతి యజ్ఞే మహాపునీతాం బృహద్భిः సవితస్తుభిः వరదిష్ఠైర్దేవమన్వభిः యజ్ఞే దక్షైः పునాహిమాయన దేవా పునతాయనాపో దివ్యంగితः తేన దివ్యేన బ్రహ్మణాయదం బ్రహ్మ పునీమహే పావమానీరధ్యేతి ఋషిభిः సంభృతగండసం తస్మై సరస్వతీ దుహే క్షీరకం సర్పిర్మధూతకం పావమానే స్వస్యేనేహితగాహిపై స్తుతిహృభిः సంభృతోరతः బ్రాహ్మణేషు మృతకం హితం పావమానే దిశంతనః మల్లోకమధో అంకామాన్ సమర్థయంతనః దేవైర్దేవైः సమావృతాः పావమానే స్వస్యేనేహితుగాహిగతశ్చితహరణభిः సంభృతోరతः బ్రాహ్మణేషు మృతకం హితం తేన దేవా పవిత్రేణ ఆత్మానం ప్రతేజతః తేన సహస్రధారేణ పావమాన్యప్రంతమా ప్రాజాపత్యం పవిత్రం తతోద్యామకం హిరణ్మయం తేన బ్రహ్మవిదో వయం భూతం బ్రహ్మ పునీమహే ఇంద్రస్వనేతి సహమావరాదో సోమ స్వస్త్యవరుఢస్తమేధ్యా యమో రాజా ప్రవణాభిపునాతమా జాతవేదా మూర్జన్యాపునాతో భూర్భువస్వః తచ్చంజోరావృణీమహే గాతం దిగ్జాయ గాతం దిగ్జపతే దేవీ స్వస్తిరస్త్రమానుషేభ్యः ఊర్ధ్వంజగాద్భేటిజం తిన్నోస్తద్విపతే సంచతుష్పతే ఓం శాంతి శాంతి శాంతి.
ऋभ्योन्मरिः ॐ स्वानमग्न आवाहया तथा किमेदनं संहिते एव वन्दितो हन्तारस्योर्भूविधाम् आद्यस्य परमे स्थिञ्जाता वेदस्तनो ओमसन् अग्ने एतोलस्य प्राजानया तथा धान्विलापयाम् विलापन्तु या तथा न अत्रिणो येके वेदनाः अथेतमग्नेनो हविरिन्द्रश्च प्रतिहर्यतम् अग्निपूर्व आराभतां प्रेन्द्रो नदतु बाहुमान् ब्रवीद सर्वो जातमानयमस्मेत्येत्यां तस्यामदे वीर्यं जातवेदप्रणो ब्रूहि या तथा नान्दचक्षः तुजा सर्वे परे तप्ताः पुरस्तात्त आयन्त प्रब्रुवाणावपेदम् आराभस्तु जातवेदोऽस्माकार्धाय जज्ञितेम् दूतो नो अग्ने भूत्वा या तथा नान्विलापयाम् त्वमग्नेया तथा नानपाबद्धा विहावाः अथ ईशामिन्द्रो वज्रेणापि शेरषाणि वृश्यतु इदं समितिया तथा नान्नदे भेडाविवाहत् एदं श्रीमानकार्यहस्तस्तवताञ्जनाः अयं स्तोभान आगामदिवं स्वप्रतिहर्यतां बृहस्पतेवते लब्ध्वाग्ने एषो भाविविध्यतं या तथा न स्तोपजः प्रजान्नयस्वजां यस्तो भानस्यापाता या परामक्षतावारम् यत्र एषामग्ने जनेमानवेद्धगः आदतामत्रिणां जातवेदः तां सम्ब्रह्माणावावृधानो दृष्टे एषां तदतरहामग्नेम् अस्मिन् वसवसावोधारयन्तुन्द्रपूषावरूढो मित्रोऽग्निः इममा आदित्यावत विश्वे च देवावतारज्योतिः च धारयन्तु अस्य ते एव प्रयसज्योतिरस्य सौर्यो अग्निर्बाहिरण्यं समत्ना अस्मद्धारे भवन्तु तमन्नाकमधीरोह एवम् यं देवानामसोर्हो विराजितवसाहि सत्यावरूढस्य राज्ञाः तदस्परब्रह्माणा चाचादान उग्रस्यामण्डोरजमन्नायामि नमस्ते राजन्वरुणास्तु मन्यवे विश्वं शुक्रणिजकेटी दृग्धं सहस्रामण्यान्वतो भावसागं सुतन्सी एवाति शरदस्तभाजं यदुवक्थान्वतन्यपया आवजनं बहु राज्ञस्त्वा सत्यधर्मणो मुञ्जा विवरोणादहं मुञ्जावित्वा वैश्वानरादर्णवान्माहतस्परिं सुजातानुग्रेहावाद ब्रह्मचापाचिकीहनः वषट्ते पोषण्यस्मिन् सूता आवरिजमा होता आकृणोत वेधाः विश्रातां नार्यतप्राजाता विपर्वाणजहतां सोतवा ॐ चस्रोदिवप्रशस्रो भूम्या उतां देवागर्भं समैरजन्तं योन्नवन्तु सूताभे सोषाव्योर्णोतु वियोनं हापयामसि श्रद्धया शोषणे त्वमवत्तं विष्कले सुजां नेवा मां तेन पीवासनेवामज्जस्वाहातम् अवे एतवृष्णसेवाल्लं सुने जरायवत्तवेवा जरायोपज्यताम् उते एभिरद्मेहानं वियोनिं विगवीनीकें विमातरञ्च पुत्रञ्च विकोभारञ्जरायुडा वा जरायोपज्यताम् यथा वातो यथा वनो यथा पतन्ति पक्षिणाः नेवात्तन्दासमासथा कञ्जरायूणापता वा जरायोपज्यताम् यथा वातो यथा वनो यथा पतन्ति पक्षिणाः एवात्तन्दासमासथा कञ्जरायूणापता वा जरायोपज्यताम् जरायुज प्रथम श्रेयोरुषापातभ्रजास्तनेन्नेतवृष्ट्यां स नो मृणाति तन्वार्जुगोर्जन्ये कमोजस्त्रेधावी चक्रमे अङ्गे अङ्गे द्वजटा आशिश्रियारण्णामस्यन्तस्त्वा हविषा आपिथ्वेम अङ्गान् सामङ्गान् हविषा आविधेम योऽग्राभीत्पर्वा आस्याग्रभीत शक्त्यावतकाशये नम्बरश्पररा विवेशायोऽस्यां यो प्रजावा आतजाय चतुष्पवनस्पति इन्द्रतां पर्वातांश्चां सम्मे परस्मै गात्र आय समस्तवा राजमें सम्मे एतर्भ्यो अङ्गेभ्यः समस्तु तन्वे हेममां नमस्ते अस्तु जिते नमस्ते स्तन इत्नवे नमस्ते अस्तस्मान् येन आदूडासे अस्यासि नमस्ते प्रवतो न पाज्यतस्तपस्तमोहासि प्रणया आनस्तनोभ्यो मयस्तोकेभ्यस्तुधि प्रभातो न पान्नमा एवास्तुभ्यन्नमस्ते हेतयेतपोषे कृण्मः विद्मते धामा परमङ्गुहा यत्सामन्त्रे अन्तर्निहेतासिनाभिः यान्त्वा देवासु जन्तविस्तुषं कृण्भानासानाय दृष्टं सा नो मृडविदधे गृह्णानादस्य एते नमो अस्तु देवीं भगावस्यावर्च आदिश्यधि वृक्षादि वस्त्रजं महापुत्र इव पर्वातोच्च कृष्वास्ताम् एताते राजन् कन्या वधूर्नधूयतां जम सा मातर्पच्छतां गृहेद्धो भ्रातरधो पितुः एताते एकलपारा आजन्तामो ते परिदद्मसि ज्योक्प्रविश्वा आसाता आसेनस्तमोऽप्यात् असीतस्य ते ब्रह्माणा कस्यपस्तगयस्य जाम् अन्तःकोशमेव जामयोऽपि रक्ष्यामि ते भगं संस्रावन्तु सन्धावः संवाताः सम्पादत्रिणाः
इमं यज्ञं प्रतिभो मेषन्तां संश्राव्येन हविषा जुहोमि यहैव हवमायाद्वहसं श्रावणावतेमं वर्धेदागिरः यहेत सर्वोज पशुरस्मिन् तिष्ठतयारयिः ये नदीनां संस्रवञ्जुत्सा आसत्सदमक्षीताः तेभिर्वेतर्वैः संश्रावेर्धनं संश्रावयामसि ये सर्पिषः संस्रवन्ति क्षीरस्य चोदकस्य च तेभिर्वेतर्वैः संश्रावेर्धनं संश्रावयामसि ये एमाभास्याहं रात्रिमधुस्थराजमत्रिणाः अग्निस्त्रीयो जातः अस्मभ्यमधिब्रवत् सीताजाध्याः वरोढस्सीताजाग्निरुपावति सीतम् इन्द्रप्रायच्छत्तदङ्गजात चातानम् इदं विष्कन्धं तहत इदं बाधते अत्रिणाः अनेन विश्वाहेया जातानि विसात्स्याः यदि नोकाम्भं सियज्यस्तुन्यति पूरुषं तन्त्वासीसेन विद्यामो यथा नो सो अवीरः अवोर्यायन्ति उषितो हिरालोहितवासतः अभ्रातारेव जामेस्तिष्ठन्तः तवर्तितः अधिष्ठामध्यमे कनिष्ठिका चतिष्ठा चिद्धामनिर्महि तदस्याधमनीनां सहस्रहिराणाम् स्त्रिन्मध्यमा इमा साकमन्तारं सतां परेवस्सिका तावते धनोर्बृहत्यक्रमे तिष्ठा तेरया तासुकं निर्लक्ष्मल्लां या निररातिं सुवामसि अधया भद्रातानेन प्रजाया अरादन्नयामसि निरराणं वेदादाविडक्पदो निरहस्ता जोर्वरोढ मित्रो अर्यमां निरस्मभ्यमनोमतीरराणा प्रेमान् देवादाविडसौभागाय यत्ता आत्मनि तन्वाङ् घोरमस्ति यद्वाके एष प्रचक्षाणेव सर्वं तद्वाचापाहन्मो वैन्देवस्त्वासुवितासूदयत् दस्यापतिं मृषादिं गोषेधां विधमावतां विलेढ्यं ललां यान्तास्मन्नाशयामसि मानो वितन्व्याधिनाः ॐ धीति वाजे नाजन् भजो ग्रह्मणा स भाजे वादन्भृतानि त्रिजेन ब्रह्माणामावृधाना त्रिजेनामन्वतनामाधेनोः सवे एतपुत्रपितरं स मातरं ततो निर्भूवत्स भूवत्पुनर्मघः सद्यामो ओरुणोऽन्तरिक्षं स्वाहा स इदं विश्वामभवत्स आभावत् अथर्वाणं पितरं देवबन्धुं मातृगर्भं पुत्रसञ्चुबालं यें दिग्जम्मनादाजगेत प्रणो वोच्छस्तमिहेह ब्रावः अयाविष्ठाजनयन् गर्वाराणि हि घृणीरुर्वराय गातुः स प्रत्युदयेद्धरणं मध्वो अग्रं स्वया तन्वा मैरयिताम् एकाय च दशविश्चाजुहते द्वाभ्यामिष्टये एवं सत्याच्चां चतुर्विश्च वहासे त्रिंशता च वियुग्भिर्वाजहता विमुञ्चां यज्ञेन यज्ञमहेन्द्रदेवास्तान् धर्माणि प्रथमान्यासन् ते हनागं महिमानस्यन्ताम् यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः यज्ञो बाभूवस आबाभूवस प्रजज्ञे सबो वावृधे पुनः देवानामधीपदर्बभूवसो अस्मासु द्रवेण मादाधातु यद्देवा देवान् हविषाय जन्तामर्त्यान् मनसामर्त्येनां मदे एव तत्रा परमे यो वन्पस्य एव तददितो सूर्यस्यां यत्पुरुषेण हविषा यज्ञं देवातन्पदाम् आस्तेन तस्मादो यो यद्विहव्येने जरे मुग्धा देवा उतसनायाजन्तोतगोरं मुग्धा देवा उतसनायाजन् मुग्धा देवा उतसनायाजन् तोतगोरङ्गे पुरुधायाजन्तं यें दिग्जमनादाजगेत प्रणो अवोच्छस्तमिहेह ब्रावः अदितर्जोरदितरन्तरिक्षमदितर्माता स पिता स पुत्रः विश्वे देवादिति पञ्चजनादितर्जातमदितर्जनित्वं महेमोषमातरं सुव्रतानामृतस्य पत्नीं वासे हवामहे सुविक्षत्रामचरं तीं रोचीं सुधर्माणमदितिं सुप्रणीतिं दैवीं नामं दरिद्रामणागस्रावन्ती मारोहे मां स्वस्तये वाजस्वनप्रासवे मातरं महेमदितर्नाम वचासा करामहे यस्या उपस्था उर्वा अन्तरिक्षं तानस्सर्मद्रवरोधं नियच्छात् ते पुत्राणामतीतेरकार्षं वा देवानां बृहतामा नर्मणां तेषां हि धामागविषक्तामुद्रियं नयनान्नमातां परो अस्ति कश्चन
भद्राधिश्रेयप्रेह बृहस्पतिप्र एताते अस्तु अथेवमस्यावर आपृथिव्या आरेशतृङ्गृणेः सर्वावीरं प्रपाथे बध्वामाजनिष्ठभूता प्रपाथे दिवप्रपाथे पृथिव्याः उभे अभिप्रेतामे स्थे आचपरा आचरति प्रजारन् पूजे मा आचा अनुवेदर्भास्तो अस्माम् अभायतमेन निषतु स्वस्तिदा आग्रो निस्तर्वा वीरो प्रायुच्छन् प्रजयेत प्रजारन् पूषन्तव हृदे वयन्नरिष्येम कदाचन स्तोतारस्ते अस्मादि परिपूषा परस्ताद्धस्तं दधात दक्षिणं पुनरेणानष्टमाजात सन्नस्तेन गवेमहिं यस्ते स्तनस्य सयुर्यो माजो भूर्यस्तुं नयस्तहवो यस्सुदत्राः येन विश्वा पुष्यासि वार्याणि सरस्वती तमेह धाता वेगः यस्ते पृथुस्थान इत्नुर्यरुष्वदेव केतुर्विश्वा मा भूटातीदं मानो अवधिर्विद्युता देवसस्यमोतवाधीरत्मिभिः सूर्यश्च सभाजामासमीतिश्चावतां प्रजापातैर्दिहितरौ संविधाने येन असङ्गच्छा उपामाक्षाच्चारो वदानि पितरः सङ्गातेषु विद्मते भेदामानरिष्ठानामवासि एते के च सभासदस्ते मे सन्तु सभासदः एतामहं समासे एनानां वर्चो विज्ञानमादादे अस्याः सर्वस्याः संसदो मामिन्द्र भगिनं कृणं यद्वमनपरागतं यद्बाद्धमिह वेहवान् तद्व आवर्तयामसि मयि पौरवतां मनाः दासोर्यो नक्षत्राणां जंस्तेजां स्यादते एवास्त्रीणां च पुंसां च धृतां वर्चा आदादे अभिक्तं देवं च वितारामोञ्जो कविक्रातुम् अर्चामि सत्यसावं रत्नधामभिप्रियं मतिम् ऊर्ध्वाय स्यामतिर्भा अजिद्युत्सवे एमनिं सा विर्हिते एव प्रथमाजा पित्रे वर्ष्माणामस्मै वरिमाणामस्मै अथास्मभ्यं च विदर्भार्याणि दिवोदीव आसु वा भूरि पस्वः नमो ऊना देवस्सा वितावरेण्यो दधद्रत्नं दक्षं पितृभ्य आयुंषे विवात्स्वं मम दादेन मिष्टे प्रज्माचित्रमते अस्य धर्माणि तां सा विदस्तच्चसा वंशचित्रामाहं रोणे समदं विस्तवाराम् यामस्कण्वदोहन्पवीनां सहस्राधारां महितो भगाजं बृहस्पते सवेतरवर्धये एरं ज्योतये एरं महतेजो भगाजं संसेतं चित्सन्तरं तं से चार्थी विश्वा एनमनो वदन्तु देवाः धाता दादनो रयिमीजा नो जगादस्पतेः सर्वपूर्णेन यच्छतु धाता दादते प्राचीन देवातमक्षेतम् वयं देवस्याधेमयमतिं विश्वराधतः धाता विश्वावार्या दधातु प्रजाकामाय धातुटे एतुरोणे तस्मै देवा अमृतं संजायन्तु विश्वे देवा अदेजस्ततोषाः धाता रातिः सावितेन्दूषन्तां प्रजापातिर्निधिपातिर्नो अग्निः त्वष्टा विष्णुप्रजया सम्राणो यजमानाय द्रवीणं दधातु प्रणावस्तु पृथिवीभिन्धि ईदं दिव्यन्नभाः उद्रादिव्यश्चा नो धातरेजा नो विश्याद्रं नग्नं नस्ताता प्रहिमोजाघन प्रणापतां पृथिवी तीरदानः आपश्य तस्मै कृतमिक्षारन्ति यत्र शोभस्तदमित्तत्र भद्रं प्रजापातिर्जनयति प्रजा इमा धाता दातसमनस्य मानः सञ्जानाना सम्मानसस्यो ओरयो मयि पुष्टं पुष्टपतिर्दधातु अन्वाद्यनो नो मदर्यज्ञं देवेषु मन्यताम् अग्निश्चाहव्यवाह नो भवातान् धातुटे मम अन्विदानुमते त्वं वंसासे सञ्चानस्कृतिं निरस्त्वा हव्यमाहूतं प्रजां देवी रदास्वनः अनोमन्यतामनुमन्यमान प्रजा अनोमन्यतामनुमन्यमानः प्रजावन्तन्नयमक्षयीयमानं तस्या वयं हेडासि मापि भूमिसुमुटीके अत्मतोस्यामाम् यत्तेनामसहवं प्रणेतेनोमते अनुमतं सुदानु तेन आनो यज्ञं पे बृहस्पतिवारेरयिन्नो देशुभगे सुवीरम् एवं यज्ञमनोमन्त्रजगां सुक्षेत्रतायै सुवीरतायै सुजातं भद्राख्यस्या प्रमादर्बभुवस्यं यज्ञमावतु देवगोपाम् अनुमति सर्वामिदं बाभूव यत्तिष्ठा जराधीदो च विश्वमे जाति तस्या आस्ते देवसपदोऽस्यामानुमते अनुहिमं जातेनः समेत विश्वेव च सापतिं द्वजेको विभूरति धर्जनानां सपूर्व्यरोतारमविवाह सत्तं वर्त निरणो भावृतजेकमित्पुरु अयं सहस्रमानो दुरेका वीणां मदर्ज्योतिर्विधर्मणि ब्रध्रः समीति ऋणुदस्समैरयन् अरेव सस्ते सहस्रसारे मञ्जुमत्तामाश्चिदेगोः
दौष्यप्रेन्दोर्जे वित्तन्दक्ष अभ्युवामराज्याः दुर्नाम्ने सर्व दुर्वाचस्तास्मन्नाशयामसि यन्न इन्द्रोघ्राणदिग्निर्विश्वे देवामरुतो स्वर्गाः तदस्मभ्यं सविता सत्यधर्मा प्रजापादरणो मदन्येच्छाद यो वीर्यैर्विरतामसविष्ठा यो पत्येते अप्रादेतोभिर्विष्णोमकन्वरोणं पूर्वभूतिः विष्णोन्नकं प्रावोचं वीर्याणि यः पार्थिवानो मेरजांसि यो अस्का भायदुत्तारं सस्थं विचक्रमाणस्त्रेधोरुगाजः प्रतद्विष्णुस्तवते वीर्याणि मृगो न भीमकूचरोगीरिष्ठाः यस्य ऋषित्रविक्रमाणे प्रदक्षियन्ति भुवानान् विश्वात् गुरुविष्णो विक्रामस्थो रक्षयायन स्कृतिं कृतं घृतयोनेऽपि प्रप्रायज्ञपातन्तिरम् इदं विष्णुर्विचक्रमे त्रेधा निदादे पदा समूढमस्य पां सुरे त्रीणि पदा विचक्रमे विष्णुगोपादाभ्यः इतो धर्माणि धारयन् विष्णोः कर्माणि पश्यतो अव्रतानि पस्पसे इन्द्रस्तेजस्तखा तद्विष्णोः परमं पदं तदा पश्यन्ति सूर्याः दिवे विचक्षुरातातं दिवो विष्णु उत वा पृथिव्या महो विष्णु उरोरन्तरिक्षात् अस्तो प्रणस्य बहुभिर्वसव्यैराप्रेच्छ दक्षिण अदोत सव्यात् इडेवास्माव अनोवस्तां व्रतेन इत्याह पदे व्रते एते भजन्ताः घृतपादे जक्वारे सोमा पृष्ठोपायज्ञमस्तवै स्वदेवीं वेदस्वस्तिर्द्रोघण स्वस्ति पारसुर्वेद परसुर्न स्वस्ति अविष्कृतो यज्ञमास्ते देवासो यज्ञमञ्जुषन्ताम् अग्ना विष्णुमहिधाम प्रियं वां विधो कृतश्च गुच्चस्य नाम दमे एदमे सप्तरत्नाधानोपदेवान् जिह्वा कृतमाचारण्यात् अग्ना विष्णुमहिधाम प्रियं वां विधो कृतश्च गुच्चादुषाणौ दमे एदमे तृत्यावावृधानोपदेवान् जिह्वा प्रदेवदमेत्यावावृधानोपदेवान् जिह्वा घृतमुच्चारण्यात् स्वाक्तं मेद्यावावृधे स्वाक्तं सविताकारतं स्वाक्तं मे ब्रह्माण्ड स्वाक्तं सविताकारतम् इन्द्रोतिभिर्बहुलाभिर्णाद्यजावत्श्रेष्ठाभिर्मघवंशोरजिन्वां यो नोद्वैतदारस्तस्पादे श्रीमद्विष्णुस्तो प्राणो जाहात् उपप्रियं पणिप्रतं दिवा नमाहुते वृधम् अगन्मबिभ्रातो नमो दीर्घमायु कृणोतु मे सम्मा आसञ्जन्त बृहदः सम्पूर्णादं बृहस्पतेः सम्मायमग्निसञ्जतु प्रजया च धनेन दीर्घमायु कृणोतु मे अग्नेः जातान् प्रणोदामे समत्तान् प्रत्यजातान् जातवेदोर्दस्वा इदं राष्ट्रं विपरीतो भगाय विश्वा धस्पग्नेः जातान् प्रणोदामे समत्तान् प्रत्यजातान् जातवेदोर्दस्वा अथ स्पदं क्रोणुष्व ये प्रोदण्ड्यवो नागसस्ते वजमदीरये स्याम प्राण्यान् समत्तान्तः सहस्रप्रत्यजातान् जातवेदोनुदस्व इदं राष्ट्रं विपरीतो भगाय विश्वा नमनो मदन्तु देवाः इमायास्ते सहस्रं धमनीरुतं तादन्ते सर्वासामहमस्मानाभिलमप्यात्थां परञ्जो निरवरन्ति कृणोमि मात्वा प्रजाभिभून्मोदसूनुः अप्स्वाहात्वा प्रासङ्गृणोमि स्मारन्ते अपिधानन्ते कृणोमि अक्षयो नवदूतङ्गासो अनेकन्नो समञ्जानम् अन्धक्रोणिष्टमां इन्नो सहासाति अभित्वा मनोजाते न दधामि मम वासासां यथा सोमकेवालो नान्यसङ्कीर्तयाश्चराम् इदं खानामिभेजं मां पश्यमाभिरोरुदं प्रायतो निवर्तानमायतप्रादनन्दानं येनानि चक्र आसुरेन्द्रं देवेभ्यस्परे तेनानि कर्वेयधात्वामं दधाते दानि सुप्रेया प्रतीति सोमावति प्रतीक्षितशौर्यं प्रतीति विश्वान् देवान् तान् त्वाच्छावादामति अहं वादामि नेत्वं तभाजामः त्वं वद ममेतस्सङ्गे वालोनान्यासां कीर्तयाश्चन इदं खानामिभेजं पश्यमाभिरोरदं परायतो निवर्तानमायतनपादनन्दानं येनानि चक्रासुरेन्द्रं देवेभ्यस्परे तेनानि कर्वेयधात्वामं दधाते दानि सुप्रीया प्रतीति सोमावति प्रतीक्षितशौर्यं प्रतीति विश्वान् देवान् तान् पाच्छावादामति
అహం వాదామి నేత్వం సభాజామహత్వం వదాం మమేన హస్తంగే బాలో నాన్యతం కీర్తజాశ్చన ఇది వాసేతి రోజనం నిదేవా నాద్య స్థిరః ఇయం హమక్షం త్వామోటాదిర్బద్ధే వన్యానాయదు దివ్యం తో పరిణంబాయ సంబృహంతాపాంగర్భం వృషభమోటాథీనాం అభిపతో రుచ్యాదర్పయంతమానో గోస్థిరాయ స్థాం స్థాపయాది యస్య వ్రతం వసవోయింద సర్వే యస్య వ్రతోపతిష్ఠంతాపాః యస్య వ్రతే పుష్టపతిర్నివిష్టస్తం సరస్వంతం మవాసే హవామహే ఆ ప్రత్యంజం దాదురే దాస్తుం దరస్తందం స్తవజన్నయిష్టాం వాయస్ఫోటం తమస్సింబసానాం యహ భూమే మసదానందయీనాం అతిధన్వాణ్యతపస్తాదస్యేనో రక్షా అవసాన దర్శః తరణ్ విశ్వాణ్యవార్యాంసేంద్రేణ శిక్షా శివ ఆజాగమ్యాతే సేనోర్దక్షా దివ్యస్సు పర్ణసహస్రాపాత్ శతయో నిర్వయోధాః సనోనేచ్ఛాత్వసేత్పరావృతమస్మాకావస్తు పిదోషస్వధావాత్ సోమారుద్రాయమేదాన్యస్మద్విశ్వాతనూఢోభేషజానే దత్తం బాధేదాం సోమారుద్రావృతం విటోచిమే భయానో గయామా వివేచ వివేచం బాధేదాం దూరం నిరోధం పరాజే సంజనేన ప్రభు ముక్తమస్మత్ సోమారుద్రాయమేదాన్యస్మద్విశ్వాతనూఢోభేషజానే దత్తం అవస్థితం మంచితం జన్నో అసత్తనూఢో బద్ధం కృతమేనో అస్మద్ శివాస్త ఏకా శివాస్త ఏకా సర్వా బిభ్రటి సుమనస్య మానః తిస్రవాచోరేదాంతరస్మిందాసామే కావిమా పాతానుఘోషం ఉభాజిజ్ఞధుర్నపరాజేథేన పరాజిజ్ఞేకతరశ్చ నైనాయోః ఇంద్రస్తవృష్టో యదపత్ప్రదేధాం త్రేధాదాశ్రం వితదేరేత్థాం జనాద్విశ్వజనేనాచ్చింతతస్పర్యాభూతం దూరాత్వామన్యోద్ధృతమీర్ష్యాయ నామాభేటజం దూరాత్వామన్యోద్ధృతమీర్ష్యాయ నామాభేటజం అగ్నేరేవాసదహతో దావసదహత పృథక్ ఏతామేతస్యేర్ష్యా ముద్రాగ్నిమేవ సమయాం శిరే ఏవాని ప్రతిష్ఠికేజా దేవానాం సస్వసా జురస్వా హవ్యమాహూతం ప్రజాన్ దేవీం దిదిర్ధినః యాసో బాహుస్వంగరస్సుమాబహుసువారి తస్యే విస్పత్నే విస్యేనే బాల్యజోహతనం యా విస్పత్నేంద్రవసి ప్రదేశే సహస్రస్సుగాభియంతే దేవీం విష్ణోపదదుభ్యం దాతః వినిపతంతే విరాధాసేజోదేస్వాం ఓం దేవీం సుకృతం విద్మనాపాదమస్మిన్నిగ్నే స్వహవా జోహవేమి సానో విశ్వవారణ్యేచ్ఛాత్ నియచ్ఛాదదాత్ వీరం సదాయ ముఖ్యం ఊర్దేవానామృతస్య హవ్యానోస్య హవిషో జుషేతాం శృణోతు యజ్ఞమోషతేనో జరాయస్ఫోటంతి గదురీ దధాతు రాకామహం సహవాజుషతే హువే శృణోతు రసవగాబోధాత్ ఉత్పన్నాం సేవ్యత్వమూత్యాచ్ఛిద్యమాన యాదదాత్ వీరం సదాయ ముఖ్యం సోమారుద్రామేతాన్విస్మద్విశ్వాతనూఢో భేషజానే దత్తం అవస్థితం ముంజం జన్నో అసత్తనూఢో బద్ధం కృతమేనో అస్మదే శివాస్త ఏకా శివాస్త ఏకా సర్వా బిభ్రటిసుమనస్య మానః తిస్రోవాచో నిహేతాంతరస్మిందాసామే కావిపాపాతానుఘోషం ఉభాజిజ్ఞధుర్నపరాజేథేన పరాజిజ్ఞేకతరశ్చ నైనాయోః జనాద్విశ్వజనేనాచ్చింధతస్పర్యాభృతం దూరాత్వామన్యోద్ధృతమీర్ష్యాయాం నామాభేషజం దూరాత్వామన్యోద్ధృతమీర్ష్యాయ నామాభేషజం యాసు బాహుస్వంగరస్సుషోమాం అగ్నేరేవాసదహాదో దావసదహాత పృథక్ ఏతామేతస్యేర్ష్యా ముద్రాగ్నిమేవ సమయ శని ఏవాలి ప్రతిష్ఠికేజా దేవానాం సస్వసా సరస్వా హవ్యమాహూతం ప్రజాన్ దేవి దిదిర్ధినః యాజో బాహుస్వంగరస్సుషోమాబహుసువారి తస్యే విస్పత్నే నమసి ప్రదేశే సహస్రస్తకాభ్యంతే దేవీం విష్ణోపద్భ్యం రాతాః వినిపతిం దేవి రాధాసేచోదయస్వాం ఓం దేవీం సుకృతం విద్మనాపాదమస్మిన్యజ్ఞతః వాజోహవేమి శృణోతు యజ్ఞమోషతేనో జరాయస్ఫోటంచ గదురీ దధాతు రాకామహం సహవాజుష్ఠితి హువే ఓం దేవీం సుకృతం విద్మనాపాదమస్మిన్యజ్ఞే
सुहवजोहवीमि सानो रें विश्ववारण्येच्छा ददातु वीरं शतदाय मुख्यं कुहुर्देवानामृतस्य पत्नी हव्यानोऽस्य हविषो ओजुषेतां शृणोतु यज्ञमुषतेनो जरायत्पोषं च कुदुषे दधातु राकामहं सहवासिष्ठिति हुवे शृणोतु न सुभगा बोधातुत्मना सेव्यत्तपस्सूच्याच्छिद्यमानया ददातु वीरं सददाय मुख्यं यास्ते रागेतु मदे सुवेदा सुजाभिर्ददासि दातुरेव सूनि ताभिर्णाद्य सुमना उपागाहे सहस्राभूषं सौभाग्ये రణాణాం దేవానాం పత్ని ఉషతీరావందన ప్రావందన సదేవాజ సదే యా పార్థివాసు యా అపామపి ఉవ్రతే తానో దేవే సహవాశర్మా యచ్చంతు ఉతజ్ఞావ్యంతు దేవపత్రేంద్రాణ్యాజ్ఞాయస్సునిరాట్ ఆరోదాసి వరుణాని శృణోతువ్యంతు దేవేరయ ऋतर्जनेनां यथा आरक्षमसर्विस्वाहाहन्त्य प्रति एवाह मज्जके तवानक्षैर्मज्जातमपदे दुराणामदूराणां विषामवज्जतीनां समेतो विशदो भगो अन्तरहस्तं कृतं मम ईडे अग्निं त्ववसन्नमोऽभि देहप्रासक्तो विचारकृतन्नाः तथेर्वप्रभारे वादयद्विपदक्षिणं मरुतां स्तोमामृध्याम् वयं जाये मत्वजायजावृतामस्माकं समुदा वा भरे भरेम् अस्मभ्यामिन्द्रवरे यस्तुगङ्ग्रोधिप्रशत्रूणां मघवन् वृष्ट्यारजाम् अजये सन्तासल्लेखितमजये जमतसम्पथम् अविम्रको यथा तथा देवामध्रामिते कृतम् उत प्रहामति देवाजति कृतमेव स्तग्धीमिति नोति काले यो देवकामो न धनं रणद्धिसमित्तं रायसृजते स्वधाभिः गोभिष्टरेवं दिवे नमः क्षुधं बृहत विश्वे व्यन्दाया सुप्रधमाधनान्यनिष्ठासो वृजनेभिर्जयेम कृतं मे दक्षिणे हस्ते जयो मे सव्य आहीतः गोजिद्भूयासमस्वजिद्धानं जजो हिरण्यजित् अक्षाफलावते द्युवं दत्तकाङ्क्षीरणीमिमां सम्माकृतस्य धाराज धनुष्णावणे एव नश्यत बृहस्पतेन परिपातपश्चादतोत्तरस्मा दधारादघायोः इन्द्रपुरस्तादुतमध्यत न सकासकेभ्यो वरीयः कृणोतु संज्ञानन्नस्वेभिः ఓం సువర్ణముఖరీ నదీతీరస్థాయై నమో నమః. సిద్ధిబుద్ధిప్రదే దేవీ భుక్తిముక్తిప్రదాయిని మంత్రమూర్తే సదా దేవి మహాలక్ష్మి నమోస్తుతే. అమ్మవారిలో ఉన్నటువంటి ఒక ప్రత్యేకతను చూపిస్తారు పెద్దలు. ఏమంటే ఎవరు ధ్యానిస్తున్నారో ఎవరు ఆరాధిస్తున్నారో ఆ శక్తి రూపిణి అయినటువంటి అమ్మవారిని ఎవరైనా తాము రెండిటిని కోరుకుంటారు జీవితంలో. తాము చేస్తున్నటువంటి పని చక్కగా పూర్తి కావాలి, సత్ఫలితాన్ని ఇవ్వాలి అంటారు. ఆ సత్ఫలితాన్ని సిద్ధి అంటారు. దాన్ని పొందేటువంటి బుద్ధిని బుద్ధి అంటారు. ఆ సత్ఫలితాన్ని పొందేటువంటి భావం ఆలోచన ఏదైతే ఉందో అది బుద్ధి. అందుకని ఆ రెండూ కూడా ఆమె, ఆ రెండింటిని ఇచ్చేటువంటి ఆమె కూడా ఆమె. అందుకనే సిద్ధి బుద్ధి ప్రదేదేవి భుక్తి ముక్తి ప్రదాయిని. ఇక్కడ ఉన్నప్పుడు శరీరంలో ముక్తిని ఇచ్చేటువంటి తల్లి మీకు నమస్సుమాంజలు అని అదిగో ఆ తల్లిని కీర్తిస్తుండగా స్వీకరిస్తున్నారు కళ్యాణం. सप्तरटिभ्य एनं परिददामितजे एनं स्वस्तितरसे वहन्तु प्रवेशितं प्राणापानवनड्वाह विवव्रजं व्याहान्येन्दु मृत्युवजनाहुरिताराञ्छदं ये वस्तुं प्राणापानो मापागातमितो जीवं शरीरमस्याङ्गानि सरसे वहतं पुनः जराये त्वा परिदामि जराये निधूमामि त्वा अमुत्रभूजादधियद्यमस्य बृहस्पतेरभिजस्तेरवञ्चः प्रत्योहता मृत्युमस्मद्देवानामग्ने पिठजासतेभिः संक्रामतं मजाहितं तदेनं प्राणापानोते सैजा विहस्ता सदन्ते एव सर्वतो वर्धमानोऽग्निष्टे गोपाधिपावसिष्ठः आयुर्यत्ते अतेहितं पराचैरापानप्राणः पुनरातावेदाम् अग्निष्ठदाः निर्णोतेर्पस्थात् तदात्मन्मनरावे एष्यामि ते
मेवं प्राणो आसीन्मो अपानो वहाय परागात् सप्तर्षिभ्य एनं प्रेदामितजे एनं स्वस्ति जनसे वहन्तु प्रवेदं प्राणापानावनड्वाः आविव्रजम् अयं जारिं नस्ये बाधिररिष्ट यः वर्धताम् आते प्राणं सुवामजुरायक्षं सुवामते आयुर्णो विश्वतो दाधादयमग्निरवरेण्यः उद्वयं तमास्फिरणो हन्तो नाकामुत्तमम् देवन्दे वत्राजोर्यमगन्मज्योतिरोत्तमम् अतन्तामायजामहे याभ्यां कर्माणि कृण्वते एते सदा राजतो यज्ञदेवेषु यच्छतः ते बाह्वोर्बलामस्तनशीर्षेणोतमध्यतः अथ किं पापयामया उच्छे बिभर्षर्भकम् अदन्तित्वा पिपीलिका विरुष्यन्दिमयोर्याः सर्वे फलप्रवाधसार्को ओटमनसंविषं य उभाभ्यां प्रहराजपुच्छेन चास्येन च आस्ये हेरते विसञ्जिमोते पुच्छधावासत् यदा सदावदातो मे विचक्षुवेद्या च मानश्चरातो जनाङ्गनो यदात्मनि तन्वो मे विरिष्टं सरस्वती तदा प्रोणद्घृतेन सप्तक्षारन्ता वे मरुत्वादे पित्रे पुत्रासु अप्याविवृतं हृदानीम् उभयेतस्योभे अस्य रात उभे जाते ते उभे अस्य पुष्यतः इन्द्र आवृणादुतभाविं सुतं सोमं प्रभृतं मद्यं तृतव्रतो युवो रथो ध्वरो देववे एतजे प्रतिस्वसारमपायातु पीतये तिरश्चराजेन हतात्प्रदाको परिसम्भृतं तत्कङ्कपरवणो विषमयं वीरुदानेन सत् इयं वीरन्मधो जाता मधूनात्मखना इयं वीरन्मधो जाता मधुश्चन्माधुला मधुः सा वीरोजस्य भेदजितो मजगजम्भानि ततो दष्टं ततो धीतन्तस्तेन प्राजामसि अर्भस्यात्र प्रदंसिनो मजगस्यारसं विषं य उभायं जो वक्राविपारुव्यं गोविकानि वक्रावृजना कृणोति तानि त्वं ब्रह्मणस्पत इषिकामिव सन्नामः हरसस्य सर्कोटस्य नीचेन स्योपसर्पातः विषं ह्यादिश्यधो येन मजीजवं ते बाह्वोर्बलामसरसेरटेणोतमध्यतः अथ किं पापयामया उच्छे भर्जर्भगम् अनन्तित्वा विवेलिका वृष्यन्दमयोर्जाः सर्वे फलप्रवाध सार्को ओटमरसं विषम् उभाभ्यां प्रहरासि पुच्छेन चास्येन च आस्येन देव लिङ्गिमूते पुच्छधावासत् यदा सदावदातो मे विचक्षुभे यद्याचा मानश्चरातो जनाङ्गनु यदात्मनि तन्वो मे विरिष्टं सरस्वती तदा प्रोणद्घृतेन सप्तक्षारन्ता वे मृत्वादे पित्रे पित्राप्यावृतं ऋतानि उभे इदस्योभे अस्य उभे जाते ते उभे अस्य पुष्यतः इन्द्र आवृणासुतभाविं सुतं त्वं मद्यं धृतव्रतो युवो रथो ध्वरो देववे एतजे प्रतिस्वसार मुपायातु पीतजे इन्द्र आवृण अवधूमत्तमस्वृष्णसोमसवृषणावृषेत्थाम् इदं वामन्दप्रेषिक्तमासद्यास्मिन् बर्हिषि मातयेत्थाम् इंद्र आवरण अवधूमत्तमस्य वृष्णसोमसवृषणावृषेत्थाम् इदं वामन्दप्रेषिक्तमासद्यास्मिन् बर्हिषि मातयेत्थाम् यो नस्य पादशापतो यश्चानस्य पात् सुनेक्षैव विद्युता हत आमूलादनो सुष्यतु ऊर्जं बिभ्रद्वसवनिस्सुमेधाः ओम ऊर्जं बिभ्रद्वसवनिस्सुमेधा अघोरेण चक्षुषा मित्रजेण ग्रहाणो मे सुमनावन्दामानोरमध्वं मा बिभीतमत् इमे ग्रहामायो ऊर्जस्वन्दपयस्वन्दः पूर्णा वामेन तिष्ठन्तस्तेनो जानन्त्वा यतः
एषा मध्येति प्रवसन्त्येतो सोमनसो बहुः गृहानपह्वयामहे तेनो जानन्त्वा यतः उपाहूता भूरिधना सखाय स्वादसम्मुदः अक्षुध्या आदृश्यास्तगृहामात्मद्भिभीतनाम् इहैव स्तमानो गातविस्त्वा रूपाणि पुष्यताम् गृहान् उपाकृता भूरिधना सखाय स्वादसम्मुदः अक्षुध्या आदृश्यास्तगृहामात्मद्भिभीतनाम् इहावं सुनृता वन्दः सुभगाम् उपाहूता भूरिधना सखाय स्वादसम्मुदः अक्षुध्या आदृश्यास्त गृहामात्मद्भिभीतनाम् उपाहूता मनु उपाहूता इह गाव उपाहूता च अवयाः अधो अन्नस्य कीलाल उपाहूत गृहेषो नः सुनृता आवन्तः सुभगा इरा आवन्तो हसामुदाः अदृश्या अक्षुध्यास्तगृहामात्मद्भिभीतनाम् इहेव स्तमानो गातविस्त्वा रूपाणि पुष्यताम् ऐष्यामि भद्रेण सा भूजां स्वभवतामया यदज्ञेतपा सा तपया उपतप्यामा हेतपाः या सदस्या भूजात्मा यत्पन्तसु मेधताः अज्ञेतपस्तप्यामः इमा तप्याम हेतपाः सदानि शृण्वन्तो वयमायुष्पन्तसु मेधताः अयमग्निसत्पादरवृद्धवृष्टोर्धीवा पत्तेन चेत्पुरोहितः इदां यत्कृष्टशकुनेरपि निष्पदन्नपि पदतु आपो मातस्मात् सर्वस्मात् दुरितात्मात् तुम्हतः इदं यत्कृष्टशकुनेरपि यत्कृष्टशकुने अवामक्षन्नम् अग्निर्मास्मादेन जगानः पच्यप्रपञ्चित् प्रतीचेन फलोहितो रोहितः सर्वान् मत्सपथाधिपरि योयावयायितः यद्दुष्कृतं निच्छमानं यद्वाचेरिव पापया त्वया तद्विस्वतो मुखापा मार्गापा मृद्महे स्यावदाताकु नखिना बण्डेर्यत्स्याः शिवाम् अपा मार्गत्वजा वयं सर्वं तदपा मृद्महे यद्यन्तरिक्ष इति वात आस इति वृक्षेषु गोलापेषु यदस्नावन् प्रजवा उद्यमा आनन्दब्राह्मणं पुनर्मयेत्विन्द्रियं पुनरात्मात्मेन ब्राह्मणं च पुनरग्नयोधिष्ण्यायुधास्थामकल्पयन्तां मिहैव सरस्वती व्रतेषु ते दिव्येषु ते विधामासु जुषस्सा हव्यमाहूतं प्रजान्ते विरडासुनः इदन्ते हव्यं कृतवत्सरस्वतीदं पितॄणां हविरास्यामृत इमानि उदिता सन्तामानि तेभिर्वजं मधुमन्तस्याम स्वानस्सन्तामाभोजमो सन्तृजाः अहानिम्भावन्दनस्ते अहानि सम्भावन्दनस्यं रात्रि प्रतिधीयतान्दमुटानो युच्छतु यत्किञ्चासोमना साहित्या वाचा यज्ञैर्जुहोदे हविषायुजोषा तन्मृत्युना निरुणोति संविधानापरा सत्यादाहूतिं हन्वस्यां यातु धाना निरुणोति राजरक्षस्य सघ्निन्तनो तेन सत्यम् इन्द्रे एषदा देवा आद्यावसमधन्तु मा तत्संवासो जुहोति उत्तिष्ठता पापस्तेन्द्रस्य भागमृत्युजम् यदि श्रातं जुहोता न यज्ञश्रातं ममत्तानां श्रातं हविरोऽष्मिन्द्रप्रयाहि जगामसूरो अध्वानो विमध्यम् परित्वादते निविस्तकाय कलपानवराय पतञ्जरन्तं श्रातं मन्ये ऊधानि श्रातमग्नो स्रोतं मन्ये तदृतन्नवीयः माध्यन्दिनेतवानावृष्टानो रेमस्मातु धेहि शान्तापनायितुं निर्मरोदस्तद्दो दुष्टनास्माकोतिरेजसः उत्तिष्ठता वापसदेन्द्रस्य भागमृत्युजम् यदि श्रातं जुहोता नैद्यश्रातं ममत्तानां श्रातं हविरोऽष्मिन्द्रप्रयाहि जगामसूरो अध्वानो विमध्यम् परित्वादते निविस्तकाय कलपानवराय पतञ्जरन्तं श्रातं मन्ये ऊधानि श्रातमग्नो स्रोतं मन्ये नवीयः माध्यन्दिनसमानस दध्रपिबेन्द्रवज्रन्पुरकुज्जोषाणः समिद्धो अग्निर्वरोषणा
सरसिजमुखी सारस नयने सरसिजमुखी सारस नयने सरसिजमुखी सारस नयने सरसिजमुखी सारस नयने सफल मनोरथ साधन शुभदे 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 सरसिजमुखी सारस नयने हरिवक्षस्थल स्थिर निवासिनी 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 सुरुचिर मंगल सुख स्वरूपिणी हरिवक्षस्थल स्थिर निवासिनी सुरुचिर मंगल सुख स्वरूपिणी सरसिजमुखी सारस नयने सफल मनोरथ साधन शुभदे सरसिजमुखी सारस नयने भवभय भञ्जनी भक्तजनावनी भवभय भञ्जनी भक्तजनावनी भावित निजगुण भव्यप्रदायिनी भवभय भञ्जनी भक्तजनावनी भावित निजगुण भव्यप्रदायिनी भुवि परदेवते भुवि परदेवते सुविमल चरिते भुवि परदेवते सुविमल चरिते भुवि परदेवते सुविमल चरिते भुवि परदेवते सुविमल चरिते भवनुत सद्गुणे पाहि नारायणी भुवि परदेवते सुविमल चरिते भवनुत सद्गुणे पाहि नारायणी सरसिजमुखी सारस नयने सफल मनोरथ साधन शुभदे सरसिजमुखी सारस नयने
मानो हेवत्रतो धर्तादाधारत् आयो धर्माणि प्रथमस्य साधततो पुंसे पुरोणि धाश्रयोनं प्रथम आविवेश यो वाचमनोजिताञ्चिकेतां यस्ते शोकाय तन्वं दिरे चक्षरद्धिरण्यं सुचयो न स्वाहा अत्र आदधेते अमृता आरिणामास्मे वस्त्राणि विष एरायन्ताम् प्रयदेते प्रातरं भूर्व्यङ्गस्तदस्तद आतिष्ठन्तो अधुर्यं कविस्सुषस्या मातरा आरिहाटे जां चेधुर्यं पदमेरायेथां तदोषुते महत्प्रोदद्मन्नमः कविः काव्येन कृणामि यत्संयञ्च आवभियन्त आवभिक्षामत्र आमहि क्रोधाजिक्रे वा वृधेते सप्तमर्यादा कवयस्तदक्षस्तासापिदेका आभभ्यं हरोगात् आयोरहस्तम्भ उपामश्च नीडे पथाम्बे सर्गे धरुणे एषतस्थौ उतामृता सर्वता जेमि कृण्वन्नसूरात्मा तन्वाहास्तत्सुमद्गुः उत वा शक्रोरत्नं दधाच्चूर्जया आभा इत्सचातेह विरुद्धाः उत पुत्रपितरं क्षत्रमेणे ज्येष्ठं मर्यादामक्मयन् स्वस्तजे दर्शन्नता वारुणजास्ते विस्था आवरव्रातदकृणभूपपुंषि अर्धमर्धे नमया सावृणक्षर्धेन सुष्मवर्धते अमुर अविं वृथामजग्मिजं सखा आयं वरोणं पुत्रमदित्या ईशीरं कविशस्तान्यस्मेव पुंष्टवोचामरोदासि सत्यवाचा तददाथ भवाने सज्येत्थं ततो जज्ञ उग्रस्त्वेषण्डः सद्यो जज्ञानो निरीणात शत्रुरुण यदे एनं वदन्ति विस्त उमाः वावृधानस्य वासा भूर्यो ओजाश्चतुर्धासायाभेसं दधाति अव्यानच्च सन्ते एनवन्तप्रभृतामदेषु त्वे कृतमपि पृञ्चन्ति भूर्यद्वर्यदेते त्रिर्भवञ्चोमाः स्वादस्वादेयस्वादुना सृजा समदस्सु मधु मधूनाभियोधीः यदि चिन्नत्वाधनाजयं दण्डने रणे अनुमदन्ति विप्राः ओजेयस्तुष्मिन् स्थिरमातानुष्वां मात्वा आदभन्धुरेव आसक्कशोकाः ॐ पूर्णाहुतिमुत्तमाञ्जुहोति सर्वं वै पूर्णाहुतिः सर्वमेवाप्नोति अधो इयं वै पूर्णाहुतिः अस्यामेव प्रतिष्ठति ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुप्रचोदयात् स्वाहा ॐ महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् स्वाहा ఇన్ని రాసుల ఉనికి ఇంటి చెలువపు రాశి ఇన్ని రాసుల ఉనికి ఇంటి చెలువపు రాశి కన్నెని రాశి కూటమి గలిగిన రాశి ఇన్ని రాసుల ఉనికి ఇంటి చెలువపు రాశి కన్నెని రాశి కూటమి గలిగిన రాశి కుంభముల కొమ్మకును కుంభరాశి చెలగు హరి మధ్యకును సింహరాశి ఇన్ని రాసుల ఉనికి ఇంటి చెలువపు రాశి కన్నెని రాశి కూటమి గలిగిన రాశి
రాశి కన్నెపాయపు సతికి కన్నె రాశి చిన్ని మకరాంతపు పై ఎద చేడకు మకర రాశి కన్నెపాయపు సతికి కన్నె రాశి వన్నెమై పైడి తుల దూగు వనితకు తులారాశి గోళ సతికి వృశ్చక రాశి ఇన్ని రాసుల ఉనికి ఇంటి చెలువపు రాశి కన్నెని రాశి కూటమి గలిగిన రాశి వృషభరాశి గామిడి గుట్టు మాటల సతి కర్కాటక రాశి ఆముకొను నొరపుల మెరయు అతివకు వృషభరాశి గామిడి గుట్టు మాటల సతి కర్కాటక రాశి కోమల పూచి గురుమోవి కోమలికి మేషరాశి ప్రేమ వెంకటపతి గలిసే ప్రియ మిథునపు రాశి పూచి గురుమోవి కోమలికి మేషరాశి ప్రేమ వెంకటపతి గలిసే ప్రియ మిథునపురా
నమో